चटना से जब से आई बा देवरा पटना से। बानी तवा मुआ चटना से जब से आई बा देवरा पटना से। कर तबे तो होई छोटा का देवरा कहतानी बतिया हो बलमा जी जल्दी से आजा तू घरवा। कहतानी बतिया हो बलमा जी जल्दी से आजा तू घरवा। कपूर रिकॉर्डिंग स्टूडियो सीतामढ़ी। मौका मिलल बाटे आज ओकरा, मौका मिलल बाटे आज ओकरा। लगता कि कॉलिए हमारा के बकरा ऐसे जे करी चली जाइब नहीं हरावा। कहतानी बतिया हो बलमा जी जल्दी से आजा तू घरवा। कहतानी बतिया हो बलमा जी जल्दी से आजा तू घरवा। राजन प्रेमी जी कैसे के सोई, राजन प्रेमी जी कैसे के सोई। पांडु विकास के कैसे के कोई निक नहीं के लागता रे हमारा के खाना बा। कहतानी बतिया हो बलमा जी जल्दी से आजा तू घरवा। कहतानी बतिया हो बलमा जी जल्दी से आजा तू घरवा। कपूर रिकॉर्डिंग स्टूडियो सीतामढ़ी।